माता बहन और दर्शक लोग जितना बानी गोड़ छुके गोड़ लागतनी। और आप लोगों के बीच में आज हम ऐसा धुरंधर कलाकार, देसी कलाकार लेके आवतनी जौन आपके अपने सुर से इतना भरपूर मजा दी है, इतना शानदार आपके प्रदर्शन करी है कि आप लोग इनका दीवाना हो जाइए। तो आप लोग कहीं जाइल न जाइए और आप लोग आदेश देहाती से मिलल जा और इनके गाना के सुनल जा। आप लोग देखल जा इनकर गाना में का भाव बा। आदेश देहाती जी आप अपने दर्शक के ऐसा आज गाना सुना दिया जा कि पूरा भोजपुरिया समाज एकदम दीवाना हो जा। ठीक है लेहल जा। हाँ, तो हम आदेश देहाती आप सही भोजपुरिया श्रोता गलों के गोड़ छूके गोड़ लगाता नहीं। हमरा आशा ना बल्कि पूरा विश्वास बा कि हम जौन गाना आप लोगन के बीच लेके आ रहा बानी ओके प्यार न दुलार बहुत बहुत आशीर्वाद दिल जाई। तो चैत के महीना चलत पे खतरी भाई एगो औरत अपना पति से का कहतिया हो औरत शीतल हरी गेहूं बढ़िया सिंचाता बढ़िया होई तैयार हो कि ए हो सैया बेच के गेहूं आया बेच पादत होइया घुमा देना नवा का बिहार हो गेहूं का हो बेच पादत होइया घुमा देना नवा का बिहार से टाली टिकट गइल बा बनाई गलती से सैया कोनो करी ना उपाई गाँव से टाली टिकट गइल बा बनाई जल्दी से सैया कोनो करी ना उपाई जाए खातिर उठ जाला छोटे का लइकावा बड़ा को न मानत हार बा कि हो सैया बेटी के गेहूं आया बेटी का रसोईया घुमा देना नवा का बिहार हो घर में तोहरा पिटाई मानी घर से मिलत नहीं कि बाबूजी के डर से है काटत के गेहूं पड़ल हवा में छाला काटत के गेहूं पड़ल हवा में छाला और बलमुआ तोहरा कुछ ना बुझाला काटत के गेहूं पड़ल हवा में छाला और बलमुआ तोहरा कुछ ना बुझाला जाके बोला के लाई गजवा बनियावा हाथ जोड़ी करी ले गुहार हो कि हो सैया बेटी के गेहूं आया बेटी सरसोईया घुमा दिन नवा का बिहार हो बेटी गेहूं बेटी सरसोईया घुमा दिन नवा का बिहार ये मास्टर दिया यार बदले ना यार बदले ना इसे जबर के आसान है लहर सैया यार बदले ना इसे जबर के आसान है लहर सैया यार बदले ना।